तो अवतार लिए भारी। हमारे आसाबेती रामराव बापू सुद्धा वर जे काई काई वाणी र, सेवाभाया तो फरन चलो गो, पण रामराव बापू से करन चलो गो। तमार हमेन सेवाभाया बकम लोकुन भूल गे ते लोक। रामराव महाराज आयो, याडी मर्यामा सेवाभायार मंदिर चार देशेरे माई बणायो। अन शेवटी असो एक नारा लगान चलो गो, देवळ तो 100-200 सालेन पड जाय, पण सेरे मुंडेर माई जय सेवालाल, ई चांदा सूर्यार ये तोणीन, ई अमोल चीज हमारे मुंडे माई रेवाळ छ। सेरे घटे म बेटो वेरो वळख कोनी देरो, दुख दळेंद्री इडा पिडा पाडती आवछ घेरो। वा, वा, वा। ई मानव आंकी वेन आंधळो वेरो, कान वेन बेरो, नाता तगादार वळख भुलगो मनक्या सैतान वेरो। वा रे वा। दादा काई छ, दादी काई छ, नाना काई छ, नानी काई छ, मासा काई छ, स्वार्थ, मोह, लोभ, लालसा, ये जीवनेरे माई कदर वेरी कोनती। सेवाभाया सारी जगेन लेन चालो, कोई रेजाव जेन लेन चालो। अन वोरोज भक्ति करेवाळ अमर संग भक्ते सरीको मणक्या। सेवाभाया स्वर्ग जार बाद 12 वर्ष तेनी मालम छेई छा, पण अमर्या भगत कच कोण एक सेवाभाया जतन कीदो। पण सेवाभाया बोलकच होती। मरेर बादेम बी, आज बी आपण ध्यान धारणा हुई, खरे पुजारी, खरे भक्त, भगवानेती वाते करच, फोटो जरी विये, ऊ बोलेनी, पण ऊ देखच। असे एक भावनाती सेवाभायार ओळख आपणेन मतायो। ये भजने बदल शंकर देवीदास राठोड, सरपंच पिपळगाव, 51 रुपया दच। सुभाष पवार पिपळगाव 20 रुपया, मांगीलाल जाधव पिपळगाव, ये सामुती 20 रुपया। आजेर परिस्थिती आस वेरी छ सेवाभाया, याडी बापेर वळख भुलरे आबेर से पुत्र। ए वा वा। ए याडी बापेर वळख भुलरे आबेर से सपुत्र। अरे डर लागच केनी बोलेना से येम धूतर। वा वा। पुढच्या मनक्यान काई बोलू डर लागे लागो। अरे थोडा दिनेरी आवाजवानी कर रे हुत हुतर। अन हेट मातो ऊपर भाटा से जीवते भूतर। बोला। ए भजने महाग मारा रे बाबूला। भाती वाटा दो बाल गोपाल। बाल गोपाल। ए जंगल झाडी माई रेवाळ लोक रे, हेट सोय जागा कोनी रे, सादरी पोता बर्तन काढे। कतराक दन हमेन ये देशेर माई लोक आय कोनी दिने, चोरे माई घाल दिने हमेन। हमार समाजेर संस्कृती वेगळी, हमार भजन वेगळे, हमार पूजा वेगळी। ऊ रामराव महाराज वता वता चलो गो। ए सेवाभाया, गोरू रो करे ना उदाओ रे भाया, लीधो रे अवतार रे। ए रे बाबू। गोर माटी रो करे ना उदाओ रे भाया, लीधो रे अवतार रे। ए समाज रो करे ना सेवाभाया तो कार्य करन चलो गो, पण जेताभायान केगो, जेताभाया वो वेळे केगो, एक दन विये मार पालेर खुटा म ठोक लियू, वसंतराव नायक सरीकेने धरती पर आयेर पळी आई। वो अवतार बदलान आय जकोण मनक्या छ। जेन करोडो करोडो लोक नमस्कार करच, ऊ अवतारी छ। आंगेर बात केगो जेताभाया, एक दन विये तो जमीन लाभ कोनी के लागो। जमीन, जमीन, जमीन वे जाय, स्क्वेअर फुटेती वग जाय, पण आखरी केगो, वोर वायवाळो कोई लाभ कोनी के लागो। वो वेळे पर इजारदारे ठाट रा तमार हमार बापदादान हानू पाणी पराय वो। वदन के लागो इजारदारे, इजारदारी नष्ट वे जाय, खुटीर चूना खुटीम रे जाय। अन मारो गोरमाटी केसुरा नाई मोर जाय। ये टांडा जंगलेती रे, आज चार देशेर माई देखरे छा आपण, बाकी तो काई छको। ये टांडा मोरगे जको मोरगे छ। कन वरोज प्रचार प्रसार हमारे समाज माई वेन चाव। तूज सेरो आत्मा, तूज परमात्मा। अरे बाबू बोल। हर हमेशा तारी रे देत सातबा। वा भाई बाबा। सेरो आधार तू करतार। ए सेरे माई वसरो न रूप दया पार। ए बोल, बोल, बोल। तारो नाम जन मिटे संसार। आतो ढोलीरो नगारा बजाव। नंदलाल महाराजेरे मंडळेरे माई कोई लालच छेई चा, पगेती 50-50 किलोमीटर चले जाव। आनंद भोगेवाळो मनक्या तमार हमार माईती चलो गो आज। सत्य तारो नाम छेनी मिटे संसार। बाबा। करू नमन तोन बारोबर। ए सेरो घट घट वासी तू प्रभु अविनाशी। अरे बाबू बोल। ए उमरी पोवरा गोरूर कीदो काशी। भाई बा। तारो रूप छ रे। ए भवसागरेती भाया लंगावेस पार। ए बोल, बोल, बोल। ए चारी खाणीरो तू पालनदार। बाबा। तार महिमा अपरंपार। कन बार बार वरो नमस्कार कराये भगवान, मानव जलम दुर्लभ छ, फेर कना आया, कन हमारो बंशी बापू 40 साल नंगारार माई आयुष्य गमा दिनो, भजनेर माई आयुष्य गमा दिनो। कत भजने माई कत आनंद मळो वोन, केन कत कत आनंद मळच। ई आप केती वेनी उ जेर जेन मनाणू लागच। आनंद तो कदी लाभोच कोनतीच भा। सुख केनी लाभोच कोनतीच। वोन मनाणू लागच। अन उ मनाय सारू केरी गरज छेई चा। उ सत्संगे में जायती ऑटोमॅटिक धीरे धीरे सत्संग में मिलते हिरे, धीरे धीरे धीरे। अन आपण छेनी छेनी कतो छेनी छेनी छ, छ छ कतो छ छ छ। किदो कुण? म कोनी केणू, घरमा भादो कोनी। दिनो जकोण तू, दिनो जकोण ऊ। छे वो पर्या छोड दा आपा, जना हमारो संसार। चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। अरे बाबू। चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। अतरा लोकून लेन चालो, नफो कमाय कोनी। करोडो व्यापार किदो, 1 रुपयार स्वार्थ किदो कोनी। से समान नफो दिनो, पालेर माई आयुष्य घाल दिनो, करतानी सारी जगेर लोक कोटी कोटी रुपयार तोन बंगला बसार मेले छे। मोह कोनी रे, लालच कोनी रे, से मारो समजोऊ, से मारो केन चालोऊ, करतानी आज चांदा सूर्य रे तोनी वरो नाम छे, तारी महिमा केतवाय नी। ए अरे बाबू, बोल, बोल, बोल। थोडा दडेर जवानी दिनो जी, ए हमेन सदेर रेतवाय नी। वाह भाई वाह। उ सारी जगेन आधार दिनो, हम भाईन आधार देतवाय नी। तू सेन दिनो पण दमडी जाय नी। वाह बाटे। पिसा टका काई चायनी, भावेरो भूको सेवा भाया। अरे चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। अरे चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। तू परमेश्वर, तू जगदीश्वर। अरे तूच परमेश्वर, तू जगदीश्वर, हमनेन पड गिये लालचे में ईश्वर। बोल बाबू, बोल, बोल। ओ हे मोह मायार माई बोडी बेटा, गाडी बंगला घोडी, मान सन्मान प्रतिष्ठा, येर माई हमेन भुलागो सेवा भाया। कद हर करो सेवा भाया ना। दिनो जवानी हम बणगे कुचर। बाबा। अरे दिनो जवानी हम बणगे कुचर, शेवटी कळत पत तारो पिक्चर। अरे भाई बोल। चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। चालक तू सेरो पालक तू, सारी जगेरो मालक तू। दिनोजी प्रभु, आज 80-82 वर्षेर वय हमारो जाधव लीधो। हमें भगवानेर हातेर माई छ, आपणे हातेमा संसार चलायरो छ, संसार चलातानी घर कु आंग ले जायरो छ। पण शेवटे थोडी घर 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 करेपेक्षा सत्संगे ध्यान आपण वळख करला। आपण कुण छा? जळे माई थू, थळे माई बेठो। अरे बाबू बोल। अन ओर भक्ती काई प्रसन्न वेगी? गोरे माईन हेटे झर्रा वेन आवच कचू। वो प्रसन्न काई वेगो? वावडी माई झरा वे जावच। चारो दन वावडी आजेरी कच। झरा माई आवगो तो पाणी कोनी आटो। ए चांदा सूरी आवेन जगेन दीटो। हमेंदी काई नी पगे मायरो काटो। अरे चालक तू शेरो मालक तू, नारी लगे रो मालक तू। चालक तू शेरो मालक तू, नारी लगे रो मालक तू। ये भजनेबद्दल विजय, हा, सुधाकर नाईक कुंभारी अन मोहन कारभारी कुंभारी। आज हमारे दुखटाम नायक कारभारी बेसताणी 51। 51 रुपया देणगी देते, धन्यवाद, धन्यवाद। तो केसरी को काई छेचा जीवनेरे माई, काई करणू भा, ई तम हम किया जनात कोनी। आपण कतेती आये कत जायवाळो, येर सद्गुरु ज्ञान बतावच। सेवा भाया केगो, जेता भाया केगो, जेता भायारी वाते आज हमारे ध्याने में आयन चावच। हरिनाम सेती भारी छ कच। भाया पावच रे राम, थोडा बर्बादी न थाम, आधे लोक छोडन भिया, अरे गामो गाम, आधे लोक छोडन भिया, अरे गामो गाम, आधे लोक छोडन भिया, अरे गामो गाम। भाया पावच रे राम, थोडा बर्बादी न थाम, आधे लोक छोडन भिया, अरे गामो गाम, आधे लोक छोडन भिया, अरे गामो गाम। नटकरण टांडे मायचा, हमारी बर्बादी मतकी जागे वेरी छ, जेरकन पिसा जगण खर्चा करणो, परिस्थिती पर तेरवी करणो, परिस्थिती पर वाया करणो, परिस्थिती पर दसराव करणो, पण अवलादे सामू थोडा शिक्षण देणो। अब वो अवलाद घडो मत घडो आपणो कर्तव्य छ। अन झाड लगाणो तो फळेर आशा कोनी करणो। अशा प्रकारे समाज में विकृती निर्माण वेरी छ। 1 रुपयारी कमाई छे, ई 2 रुपयारो खर्चा। ए वा भाई बोल। किमेती समाज आग बढिय। 1 रुपयारी आवक छे, ई 2 रुपयारो खर्चा। टांडे लढाई झगडो वेतो रच, नायक कारभारी सरपंच पटल्या वरे सारू छे। अरे वात मिटावो गुणाप बेसन, मत काढो भाला बरचा। ए बोल बोल। बापूर बोलतो सावकारे सामनन कोर्टे लारन दिलो कलागो। येरो विचार करणो हा, थोडा बर्बादी ना। मारे लोका थोडा ना भिया, तारे गामो गाम, मारे लोका थोडा ना भिया, तारे गामो गाम। रमे हिंडेरो कंट्रोल करो मनेती। ए बोला। खाय पियेरो रमे हिंडेरो, ए कंट्रोल करो मनेती। वेजाय कृपा सेवा भायारी, सुखी रियो तम धनेती। ए वा वा। वेजाय कृपा भगवानेरी, सुखी वेजाय धनेती। हा। येर सारू काई चाय? दोई जोडी करू का, थोडा बर्बादी ना थाम। मारे लोका थोडा ना भिया, तारे गामो गाम, मारे लोका थोडा ना भिया, तारे गामो गाम। अरे वायनाथ रामा देव दसराव बजेल देखन करणो। ए बाबा। काटाळी जर वाट दिकाव, दिहात होटो सरणो। ए बोला। मेहनत करे भावदा, थोडा बर्बादी ना थाम, मारे लोका थोडा ना भिया, तारे गामो गाम, मारे लोका थोडा ना भिया, तारे गामो गाम। अरे मोरेरो तो नाच देखन, जळ कुकडी कोनी नाचणो। ए वा वा। मोरो पकोडा मोटो छ, सवेंद्रवान पकोडा छ, सनाण मिनारे माई, पाणी माई, कवडा आनंद लचवू। तू हम सुखे दुखे में आनंद ले, संसारे में चले जाड़ो। मोरे तोरो नाच देखन, जळ कुकडी कोनी नाचणो। वा। अरे देखा देख बडा लुगाई माईरे वावरा कोनी वेचणो। ए बोला। ए भिया, एरो विचार करोला थोडा बाबा। भीमा दामाद लोक सोडन भिया, सारे गामो गामाद लोक सोडन भिया, सारे गामो गाम। हो, काम कर छोड मत घर रे, तारो सुखी वच संसार रे। ए वा, वा, वा। काम कर छोड मत घर रे, तारो सुखी वच संसार। ए काम करो छोड मत घर रे, तारो सुखी वच संसार। छोड मत घर रे, तारो सुखी वच संसार। ये मनगटे ताकत विये तो घरे सुखी संसार वच। फरू करेती काम जमेनी, निवळ देव देव करेती जमेनी। एक क्षण उरला खटुंग रायासी, भाग्य प्राप्त असा कैसी झाली संत गत। एवढी ज्ञानेश्वर महाराज को, देवाच्या दारी उभा क्षणभरी। मारो सेवा भाया, चार मुक्तीर खदान आपणे दकाळगो। बाकीरी पंगत देखो वेगळी छ, हमार पूजा वेगळी छ। बाकीर देवे हुड्यांग, फोटो हुड्यांग, केळा मेलिये, नारळ मेलिये, हमार गोरमाटीरो भोग सेवा भाया ये धरतीन लगायो। तू एक धरती आगासन पुरती, कोई कोनी लिदे तार गणती, एम लाखू आये ते लाखू चले गे, हुई कोनी तारी भरती। रावणा तो गर्भे मा माजगो तो वही केतो तो मारी धरती, पण रामचंद्रजी अवतार लीधो, ओरे हाते मोरी मुक्ती। जत राम हे जावच, ओत राम मेलदच। जत कंस हे जावच, ओत कृष्ण मेलदच। जत बळीराजा पड जावच, ओत वामनेन मेलदच। असो रो खेळ छ, युग युग खेळ चलो रो छ। काम करो छोड मत घर रे।